जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला पढ़ात हूँ छत्तीसगढ़ी भाषा में गणित। संगवारी हो, आज मैं ह आप मन ला पढ़ाहूँ प्रश्नावली 2.2 के 11वां प्रश्न के जो लास्ट क्वेश्चन बचे, तीसरा प्रश्न, ओला मैं आप मन ला हल करके दिखाहूँ। एकर भागफल निकालबो, शेषफल निकालबो, है ना, और विभाज्यता के संबंध, मतलब दोनों के बीच में का चीज के संबंध है, तेन चीज ला निकालबो। ठीक है, तो संगवारी हो, हम भाग दे के देखथन, ठीक है, कि हमन ला 92,845 म 300 के भाग देना है। ठीक है, तो संगवारी हो, 300 के पहाड़ा ऐसे पढ़ो कि 928 से ज़्यादा मत हो, तो 3 के पहाड़ा भी तीन बार पढ़बो तो हमन ला मिल जही 900। ठीक, तो एला घटाएं तो बच गे हमन मेर 28, वो 4 ला ऊपर लाएं। संगवारी हो, ये वाला कंडीशन ला देखो कि ए मेर का हवय, 300 ह बड़े हो गए हे और 284 ह छोटे हे, तो छोटे संख्या म बड़े संख्या के भाग नहीं जाए, है ना। एकर कारण हमन ह एकर पहाड़ा ला शून्य बार पढ़बो तो हमन ला शून्य मिलही, शून्य घटाबो तो सेम चीज मिलही। ओकर बाद संगवारी हो, हमन ये 5 ला उतार के लाबो, तो ऐसे हमन ला पढ़ना है पहाड़ा 300 के कि 2845 से ज़्यादा मत होए। तो 300 पहाड़ा नौ बार पढ़बे तो 2700 मिलही, है ना। और 2700 में अगर एला घटाबे तो 5, 4, 8 में 1, है ना, तो ये हो गए कट। तो संगवारी हो, 145 मिलिस आप मन ला, और ये हरे आप मन के शेषफल, ठीक है, और ये हरे आप मन के भागफल, ठीक, और ये ला बोलथे संगवारी हो भाज्य, और ये 300 हरे आप मन के भाजक, ठीक है संगवारी हो। अब एकर जो हमन हा सत्यता के जांच करथन, ठीक है, कि जो हमन ये 145 शेषफल और 309 भागफल निकाले वो सही है, ठीक है। तो संगवारी हो, ओकर एक ठो सूत्र होथे जेकर से हमन चेक करथन, का होथे, भाज्य बराबर भाजक गुणित भागफल धन शेषफल। ठीक है संगवारी हो, भाज्य कतका है, 92,845, ठीक है। और भाजक कतका है संगवारी हो हमर, भाजक मतलब ये होथे 300, ठीक है। और भागफल कतका है, 309, और शेषफल कतका है, 145, ठीक है। तो संगवारी हो, एकर हमन गुणा करके देखथन, तो का करथन, एक ठो गुणा करे बर ये दोनों जीरो ल हटा देथन, तो सिंपल से गुणा करथन, दू जीरो हटा के ओकर बाद आखिरी में दू ठो जीरो ला लगा देबो, ठीक है। ये 309 के गुणा हमन 3 बेर करबो, तो 3 निया 27 की 7, हाथ में आई 2, 3 0 0, हासिल के 2 के 2, 3 तिया हो गए 9। क्योंकि ए मेर दू ठो शून्य ला गायब करे रहे हो, तो पाछू में दोनों शून्य ला लगा देता हूँ, ठीक है। तो ये चीज मिल गए, और एमा हमन ला 145 ला जोड़ना है, 92,700 में ये 145 ला इसे जोड़ दे, तो का मिली, 5 के 5, 4 के 4, 7 और 1 8, है ना, और 2 के 2 और 9 के 9। तो संगवारी हो, देखो ये LHS left hand side का दे है, 92,845 बराबर काकर है, 92,845। वो कहाँ ले संगवारी हो, एला जब हमन हल करें, पहले ये दोनों गुणा करें, फिर ओमा हमन ला ये दोनों के गुणा करें तो मोला ये मिलिस, ओकर बाद ये 145 ला मैं जोड़े तो ये मोला मिल गया 92,845। तो ये दोनों पक्ष बराबर है। तो संगवारी हो, ये आप मन के उत्तर बिल्कुल सही है, जो आप मन भागफल शेषफल निकाले हो, ऐसे एला ज्ञात करथे। तो संगवारी हो, अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो, शेयर कर दो। ठीक संगवारी हो, जय हिंद, जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़।